दशकं 41 प्रणामम्। देवी त्वदावास्यमिदं न किञ्चित् वस्तु त्वदन्यद्बहुदेव भासि। देवासुरासृक्पनरादिरूपा विश्वात्मिके ते सततं नमोऽस्तु। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। न जन्मते कर्म च देवि लोकक्षेमाय जन्मानि ददासि मातः। करोषि कर्माणि च निःस्पृहा त्वं जगद्विदात्यै सततं नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। तत्त्वत्पदं यद्ध्रुवमारुरुक्षुः पुमान् व्रती निश्चलदेहचित्तः। करोति तीव्राणि तपांसि योगी तस्यै नमस्ते जगदम्बिकायै। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। त्वदाज्ञया वात्यनिलो नलश्च ज्वलत्युदेदीद्युमनीशशी च निजैर्निजैर्कर्मभिरेव सर्वे त्वां पूजयन्ते वरदे नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। भक्तिर्नवन्त्यायत एव देवी रागादिरोगाभिभवात् विमुक्ताः मर्त्यादयस्त्वत्पदमाप्नुवन्ति तस्यै नमस्ते भुवनेशि मातः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। सर्वात्मना यो भजते त्वदङ्घ्रिं माया तवामुष्य सुखं ददाति। दुःखं च सा त्वद्विमुखस्य देवी मायादिनाते सततं नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। दुःखं न सुखं सुखं च त्वद्विस्मृतिर्दुःखमसह्यभारं सुखं सदा त्वत्स्मरणं महेशी लोकायशं देहि नमो नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। पतन्तु ते देवि कृपाकटाक्षाः सर्वत्र भद्राणि भवन्तु नित्यं। सर्वोऽपि मृत्योरमृतत्वमेतु नश्यन्त्वभद्राणि शिवे नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। नमो नमस्ते किल शक्तियुक्ते नमो नमस्ते जगतां विधात्री नमो नमस्ते करुणार्द्रचित्ते नमो नमस्ते सकलार्तिहन्त्री नमो नमस्ते किल शक्तियुक्ते नमो नमस्ते जगतां विधात्री नमो नमस्ते करुणार्द्रचित्ते नमो नमस्ते सकलार्तिहन्त्री नमो नमस्ते किल शक्तियुक्ते नमो नमस्ते जगतां विधात्री नमो नमस्ते करुणार्द्रचित्ते नमो नमस्ते सकलार्तिहन्त्री। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। दुर्गे महालक्ष्मी नमो नमस्ते भद्रे महावाणी नमो नमस्ते कल्याणि मातङ्गी रमे भवानी सर्वस्वरूपे सततं नमस्ते। दुर्गे महालक्ष्मी नमो नमस्ते भद्रे महावाणी नमो नमस्ते कल्याणि मातङ्गी रमे भवानी सर्वस्वरूपे सततं नमस्ते।
दुर्गे महालक्ष्मी नमो नमस्ते, भद्रे महावाणी नमो नमस्ते, कल्याणि मातङ्गि रमे भवानी, सर्वस्वरूपे सततं नमस्ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। यत्किञ्चिदज्ञातवदेह देवी नारायणीयं रचितं मयेदम्, अभद्रनाशाय सतां हिताय तव प्रसादाय च नित्यमस्तु। यत्किञ्चिदज्ञातवदेह देवी नारायणीयं रचितं मयेदम्, अभद्रनाशाय सतां हिताय तव प्रसादाय च नित्यमस्तु। यत्किञ्चिदज्ञातवदेह देवी नारायणीयं रचितं मयेदम्, अभद्रनाशाय सतां हिताय तव प्रसादाय च नित्यमस्तु। ॐ श्रीमात्रे नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते।